शांति सुकून रे साथे जिंदगी गुजारणी है, तो म्हारी एक सलाह है कि दोस्तां ने छोड़ ने दुश्मनां सूं बात करण री पहल थे कराओ। क्योंकि बात भी साच है कि दुख में चितारे माँ, सुख में चितारे घर री नार। दुख में चितारे माँ, सुख में चितारे घर री नार। इण वास्ते कि जे कांटो ही भाग गयो हुवे तो सीधो आपरी जबान निकले कि ए माँ, हैं? तो दुख में चितारे माँ, सुख में चितारे घर री नार। जिण टाइम आपने बहुत सुकून वे, बहुत आप काळजो राजी वे, उण टाइम आपने घराळी री ओळू आवे। तो दुख में चितारे माँ, सुख में चितारे घर री नार। बंधव जद चितारसी, लागो माथे नो घाव। भाई उण बखत याद आई जिण बखत थारे माथे ऊपर चोट लागे, यानी किणी तरह रो प्रहार जद वे, उण टाइम भाई और बंधु याद आया करे। आ बात भी 100 फीसदी साच है कि भायां जैड़ा दुश्मी नी, भायां जैड़ा सैण नी। इण वास्ते कह्यो है कि आप दोस्तां हूं तो रोज हथायां करो हो, किणी दिन आप दुश्मन रे साथे बैठने वां हूं हथाई करो। मतई सारा गिला शिकवा दूर वे जाई।